एक दन येन यम लुटेन आयवाळोच भेन। आवच, आवच। एक दाड यम लेन आळोच। दरवाजार मा येतानी आरोळी मरण चाल। हा, बरं। जसे प्रकारे सालकरीरो साल वे जावच। अवले जावच। अन खांदेर ऊपर नाकले रुमाल अन सालकरी निकळ पडच। वा, वा, वा। वसे प्रकारे तमार हमार साल संपेवाळोच मोहन महाराज। हवनी। तमार हमार दन संपेवाळोच। वे जावाळोच। जे दन तमार हमारो वेळ संप जाय। हा। तमार हमारो श्वासोश्वास खुट जाय। वा, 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 वा। जना मात्र ओ यमेरे गाडीर माई बेसन जाणू लागेवाळोच। जाणू लागच। छ कोनी क? हा, बरं। ए भिया। हा, हा। एक आत्मान यम लेन आय। आय, आयो। हुशारी चाले देनी। हा। आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। वा, वा। वर मने मा आवगे तो केरी चाले देनी। देनी, देनी रे। छ कोनी काई? हवनी। आबू यम आत्मान लेन आवगो एक। आवगो, आवगो। एक व्यक्ती लेन आवगो। हवनी। जन चाल रे भा के लागो, तार नंबर आवगो छ। आवच करा। तो ले जायर छ। तो ले जाणो जरूर छ। जन ऊ व्यक्ती केरो। हा। जावा भा। थोडा थांब के लागो। आजो बेस। तडकोच के लागो थोडा। आजो बेस। हवनी। ओ यमेन केरो, पाणी माणी पी। पी। तडकेर दन छ। हवनी। कळजो शांत कर। कर, 3 वाजता चले जावा। आवगो, बेसगो। हा। पाणी पिलदो। पिलदो। निवांत पैकी पाणी पिले ताई तृप्त वेगो। वेगो, वेगो। ओ के लागो, अरे, जायन तो जायवाळा छा, ले जायन तो ले जायवाळो छी। हवनी। पण थोडासा जेवण करन जावा। हवनी, खाले पिले मने खात के लागो, तू ही खाल। जन यम के लागो, घणे लोकूर आत्मा लेगो गोर महाराज। अरे मामू बेसेन। घणे लोकूर आत्मा लेगो के लागो, म जर दरवाजाम जर आतानी हुबर रगो को तो हनु दोहेर दोहेर लडा आसू पडेल लग जावच। घाबरच करा। असो कसो आत्मा भा के लागो ई? ई काई पामणचारी कररो। पामणचारी कररो छी। धप्पत खरारच के लागो ई। खरोखरच भाग्यवान केणो लागे गे। हवनी, हवनी। अभी अगदी पंचपक्वानेरो जेवण करतानी। हा। ओ यमदूतेन अगदी तृप्त कर नाको। बसार दिनो। आणि पंचपक्वानेरो जेवण खाले पिले तानी यमदूत तृप्त वेगो। वेगो। आणि निवांत पैकी थोडोन निद्रा लागी। वा, वा, वा। ओन निद्रा लागी, हा। ओन नींद लागी। लागी, लागी। जन येन वाटो मारो नाम पेलेच पानेम छ। ई पट्या हुशार कीदो। ई काई कीदो वागड़ा। यम सोगो। ई यम निंदेर माई, यमदूत निंदेर माई सोगो। हा, ई हुशार। आणि ई वागड़ा हुशारीती काई कीदो। येर नंबर। ये पेले पानेर ऊपर नंबर हेतो जको ई पेलो पान वटाय। हेटेती घाल दिनो। आणि हेटसेरे हेटेती घाल दिनो। अब के ले जाय के लागो बेटा। अब ई उठिये निंदे माईती, देखिये यादी प नाम केरो छ। वा, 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 वा। आणि वत मार नाम कोनी र के लागो। हा, मार नाम सेरे। पछ जेरो छ जेन झल ले जाय। ले जाओ। आणि मारो नंबर थोडासा चुक जाय। आय पण वेळा तमेन आय। मिना दी मिनान खापी दसरा। आधी हेटेती उठो, मुंडेर ऊपर पाणी माणी मार लिदो। हा। यमदूत। अन यादी लिदो। लिदो। ई देख भा के लागो, घणी आत्मा लेगो, पण असो आत्मा मन दकाय कोनी। हाई आत्मा मन। अब येन चार दन दमेती ले जाऊ के लागो। येन दसराव खाय दो के लागो, शेवटेन ले जाऊ। अब, हा। ई काई कीदो, हनु यादी कोनी के लागो, अब ई एवढी ती यादी चालू करू। हेटेती ऊंच करू। पलटाऊ के लागो पान। कारण केरो छ रे। आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। वा, वा। वर मने मा आवगे तो लारेर पग बी अंग मेले देनी। मेले नी। ए भिया। हा। करताणीन। वा, वा, वा। ये जीवनेरो भरोसो केतु आयनी, भरोसो केतु। आहे। अरे जन्म मालो याना मोला, ए दया मोला, दया मोला, तारा दुमा मोला। अरे जीवना मालो याना मोला, ए। बडो अनमोल रे, देह धोल, देह धोल, तराजूर माई तोल। वा, वा। येन, ये देहेन धोला। धोला। येन धोय सारू। हवनी। साबण छ बे ना? छनी, छनी। तम के विष्णू महाराज, येन धोयेन काई साबण हमेन मालम छेनी, दररोजच हम घसरे छानी। घसरे छा, इस्त्री मार मारन आये छन रे आज। छ कोनी काई मोहन महाराज? हवनी, हवनी। ई तन धोरे छा, आपण उपरेरो तन धोरे छा। हा। ई तन धोय सारू साबण तमनेन हमनेन छ, पण मन जर धोयेर विये, माहिती जर धोयेर हिये, वोन बी साबण छेनी। तो किराणा दुकाने साबण मळेनी। मन मालम छ ठिकाण वरो। तू करा घेतो? माहिती धोयेर साबण मन मालम छ दुकान। अरे वोती धरायनी रे। पूरो माहिती धर खरा चकाचक हे जावचू। कोरोनार माई घणे माहिती धोय। हा, माहिती डॉक्टर धोय लगाडे साहेब। सॅनिटायझर मार लिदे वो। हा। छ कोनी काई? हावा। माऊली। जर एन जर माहिती जर धोयेर विये। वा, वा। ई तो भारती धोरे छा, आपण तन धोरे छा, साबण लगाड लगाडन फ्रेश कररे छा। मन धोय छा। कपडा धोळे धप उपरेती पेर मेले छा। हा। पण माहिती गदळे छा रे। बरोबर। एन माहिती धोणू लागच। अन माहिती जर धोयेर विये। हा। तो संतेर सहवासेम जाणू लागच। वा। संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाये। वा, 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 वा। संतेर चरणेर रज धूळ मस्तकेन लगाडला। वासना नामेर बी बळ जावच। हा। छ कोनी काई? वा, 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 वा। संते कन जाणू लागच, वर कन साबण मळच। वतच मळच। छ कोनी का? हवनी। मार्ग दावूनी गेले आधी, तया निधी ते संत. वा, वा, वा। संते सरीको देव सदा छेनी। छेनी, छेनी। करण किये छ सज्जन हो। आहा। एरे सारू, ई देह धोल, देह धोल, तराजूम तोल। नाशिवंत मालोच शरीर। येन एक दन बाळ अंगार। अंगावर काळेरो ढोल, ढोल। नाशिवंत मळोच शरीर, एन एक दन बाळ अंगार। बोल, बोल। ई नाशिवंत शरीर एन एक दन अंगार बाळेवाळो छ, अंगार बाळेवाळो छ। बाळेवाळो छ। आणि राखेर ढगला वेजायवाळो छ रे। हव रे, हव। छ कोनी काई? हवनी। शुद्ध विचार प्रेमळ वाणी, जसो कमळेम भरोच पाणी। वा, वा। मुंडो दिनो मिठो दाक बोल रे, देह धोल तराजूम तोल। भगवान मुंडो दिनोच मिठो दाक बोले सारू। दाक बोल। भला बोले सारू कोनी? कोनी, कोनी, मिठोच बोल, ये मिठो बोल। मारे याडी रो बोल, रे दया रे मारी। मारी याडी रो बोल, रे दया रे। वा भाई, वा भाई। वा, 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 वा। दुनियार माई से मळ जाय। से मळ जाव। सोनं चांदी हिरा मोती से मळ जाय रे भिया। वा, वा। छ कोनी काई? हा, वा। ए हमार तिन्ही भाई म्हणून। हा। हमार तिन्ही भाई म्हणून सब वाते मळ जाय। मळच, मळच। पण मात्र याडीन छत्र मळेवाळो छेनी, याडीन चेंडी मळेवाळो छेनी। याडी मळेनी। याडी नाम आब मळेवाळो छेनी रे। छेनी, छेनी र। जर छेनी रे भाई। हा। ए तिन्ही भेने, तिन्ही भाई, नाती पोत आबळ गोबळ से हाताणी बेसते ते। वा, वा, वा। आवडा मोटो वटवृक्ष, आवडा मोटो झाड बुडकाती उखडगो। हा, बरं। अब आधार स्तंभ तुटगो। तुटगो रा। याडी नामेर छेंडी री कोनी, याडी नामेर छेंडी। कोनी। करताणीन। ए विरडिया। हा। याडी देख रीच 12 दनेर हमारी भेने। धारो धार रोरीच। रोवच, रोवच र। याडी सारू मनेर माई झुरी, मने मा। ए लाडली रोवा रे वीरा। ए याडी रे कारेला। काई लाडली रोवा रे वीरा। ओ महादारे कारेला। रे आवळ गोळनाती पोत सारी चव्हाण परिवार। प्रत्येकेर आंकीर माईती 12 दन 13 दन वेगे धारोधार रोरेच। वा, वा, वा। आस एक आचो व्यक्तिमत्व। हवनी। आस एक हमारी याडी आदर्श याडी चलेगी। चलेगी रे। ब्याव। हा, हा। बाप दादा कच 10 मरजाणू पण दसेर पोशिंदा न मळणू। न मळणू, न मळणू। हमार बाप दादार केणा मठच 10 मरजाणू, पण दसेर पोसेवाळा, दसेर पोशिंदा न मळणू। हा, बरं। आस हमार सुंदर याडी चलेगी, सेन छोडताणी चलेगी। चलेगी, चलेगी। ब्याव। हवनी। अब मळेवाळ छेनी रे। छेनी रे, छेनी। गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। वा, वा, वा। वो दन चलेगे। हा। याडी चलेगी। चलेगी। फक्त याडीर अब रेगीच आठवण। आठवण। याडीर आठवणीन उजाळा करताणी। वा। याडीर आठवण काढन तम हम मने मने रोयवाळ छा। छा। पण याडी लाभेवाळ छेनी, याडी लाभेवाळ। याडी अनंतेर माई विलीन हेगी। हेगी। अब कत देखिया अन कत धुंडिया, कत। अब कत देखिया, ए कत धुंडिया, ए दूरा गा याडीन रे भूलिया। अब कत देखिया, ए कत धुंडिया, ए दूरा गा बापान रे भूलिया। अब कत देखिया, कत धुंडिया, ए मारी याडीन रे भूलिया। ए डुंगरेर यार चलेगो सूर्या। ए दुसरे दन परभाती राजी भुवरिया। अब केना पूजिया, केना पूजिया, ए मारी याडीन रे। अन कत देखिया, कत धुंडिया। आज सूर्य मावळगो। हा। सूर्य अस्त हेगो। दन आतमगो, परभाती सूर्यारो दर्शन वेजाय। वेजाव। परभाती वजाळो वेजाय, परभाती उषाकाल वेजाय, सूर्यारो दर्शन वेजाय, सज्जनो हो। हव रे, हव। पण याडीरो दर्शन वेवाळो छेनी। छेनी, छेनी। याडी लाभेवाळो छेनी। छेनी। अनंतेर माई याडी विलीन हेगी। अब केन पूछेवाळ छा? एखादी हमार भेनेर घर जर हमार याडी पामणी वेताणी जर गी वेती, एवढी तर हमार भिया फोन लगा देतो। छ कोनी काई? हमार बाबासाहेब भिया फोन लगा देतो बाई। हव रे। ओरी याडी आईच। आईच, आईच। हमार सुभाबाईन फोन लगा देतो बाई। बाई। ओरी याडी आई हे। आई हे तो चार दन पामणचारी करता। खरा, खरा। याडीन होतो वाट लगाता, याडी बिना हमेन गमरो कोनी, याडी बिना हमेन करमरो कोनी। कोनी, कोनी। अब फोन लागेवाळो छेनी, नेटवर्क मळेवाळो छेनी, याडीरो mobile switch off हेगो, स्विच ऑफ। अब याडी कती दकायवाळ छेनी, दकायवाळ। ए जगे माई भिया तोर सेज माता। चलेगी याडी रे कत दकाय। अब केना धोपिया, ए केना धोपिया, हमारी याडीन रे। अने कत देखिया, कत धुंडिया। जगे माई भिया तोन सेज मळ जाय। मळ, मळ। छ कोनी काई? हवनी। जगे माई सोनो चांदी हीरा मोती से मळ जाय। मळ जाय। पण मात्र याडी मळेवाळ छेनी, याडी मळेवाळ छेनी। छेनी, छेनी र। अतरा बोलतो ह्यो। हाव। ए ठिकाणेर ऊपर म थांबू छो। हवनी। 4-5 दिन लगत कार्यक्रम चालू छ, सज्जन हो। हवनी। अशी परभाती कार्यक्रम करेर छ। वा, वा, वा। मारे कनती तमारे सेवार माई काही कमतरता वेगी बी है। वेगी है। अजी परभाती ओर भर करिया। हवनी। आणि बोलता बोलता मार मुखे माईती, मार वाणी माईती काही बेडे बाकडे शब्द चलेगे बी है। मने नेहमी करता तम कनेती प्रेम देवाळ हमारो मोहन महाराज, हा। हमारो गौर महाराज। वा, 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 वा। नेहमी करता हमेन प्रेम दच। प्रेम दच हमारो धन महाराज चलेगे काय को घरेन बहुतेक मन वाट। हवनी, हवनी। सारी हाई कटमाळो, चव्हाण कटमाळो से परिवार प्रेम करेवाळो छ। प्रेम करे। नेहमी हमेन कार्यक्रमेन बलावच, आमंत्रित करोच। प्रेमेती आईची नी। आणि सेवा करे संधी दच। दच, दच। आणि ये तमारे सेवार माई कमी जादा वेगो बी, वेगो बी तमारे एक नानके सा बालक समजन मन माफ करेवाळ छो। वा, वा। अशा बालक ताणीन ए ठिकाणी कार्यक्रम संपगो असो जाहीर करूचो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।